ये डोबरन धर दे, नीत करके काम कर लिया करे। कदे तो दूध काढ़ देगी, कदे सब्जी जला देगी। ध्यान तो इसमें रही जा सारी हाण। तो तन्ने के दिक्कत है माँ, जब मैं काम तो करूँ हूँ ना। यो किमे काम करने में करना है के? एक काम खातर 20 बर भोंकणा पड़ै है, जिद वो काम बणै है। अगर मेरे पे काम करवाणा है ना, तो मैं मेरे हिसाब तै करूंगी। अर जब तेरे इतनी जी म्हारी काम करण की, तो खुद तै कर ले। जब मैं ये काम करूंगी, तो तेरी के आड़े धोक मारण नै ल्याए थे? बाट तो न्यू देखां ले बहू आए पाछा आराम मिलेगा, पर ना, दूणा ए काम करणा पड़ै सै। बहू ल्याओ हो, नौकर ल्याओ घर खातर है? काम करण की मशीन हो बहू बस? मशीन का के मतलब होया? बहू की जिम्मेवारी हो घर का काम करणा। मन्नै घणा ज्ञान देण की कोई जरूरत ना है, पहले मेरे सिर में दर्द हो रहा है, पूरी रात होगी सोई, इस लाइट नै और दुखी कर दिए। काम करे तो थकी हारी नै नींद आवै, सब दिन ठाली पड़ी रहे है अर दिन में सो ले है, रात नै नींद क्यों आण लाग गी? मेरा दिमाग खराब मत करै, नी फेर न्यू कहेगी घर में कलेश करा दिया, अपने काम तै काम क्यां तै ना लागदी। अलख निरंजन। मैं तो मेरे काम तै काम राखूं सूं। अलख निरंजन। ये कौन सा सा के घर नै? ए बेटी, घाल ली बाबा की भिक्षा। तन्नै तो पाछै देखूं, पहले मोड़ नै देखूं। दिमाग खराब कर राख्या सै। के आग लाग रही, क्यूकर रुक्के मारण लाग रह्या सै? माई, चून घाल दे बाबा के। अरे मोड़, शर्म कोनी आंदी तन्नै? सबेर पहली ठा के डोला चाल पड़ो सो। हाय माई, छोह में क्यों आ रही है? इसा के मन्नै सोना चांदी मांग लिया है? ए दो रोटियां चून घाल दे, बाबा चल्या जागा। हाड गोडे टूट रहे हैं, कमा के क्यों ना खा ल्यो? माई, बाबा का ये तो कर्म सै, अर बाबा तो मांग के ही खाया करै। और मैं न्यू कहूँ सूं, घर में कलेश ना करया करो। रुक जाओ बाबा, लो रोटी। ले बेटी, इसी डोली में घाल दे। घरां आए होड़े फकीर नै रीता नहीं भेज्या करते, ठीक सै? एक बात बताऊं माई? ए बेटी, भगवान तेरा भला करै। एक बात बताऊं माई, या तो सही सै, तू कलेशबाजी राखै सै घर में। वाह रे बाबा, खूब कही तन्नै भी। देख माई, दरवाजे फकीर आ रह्या था, तू तो मन्नै दो सुणावै थी, पर वा देख, दो रोटी दे के गई सै। ये बता, मैं किसनै के कहूँ? बाबा, थमनै कोनी बेरा इस बात का। मैं नाटूं थी ना, जब वा रोटी दे के गई है, ना तो धक्के मार के इब तक बाहर काढ दे रहा आपनै। मन्नै तो ठीक लागै थी देख, फिर भी मैं न्यू ही कहूँ सूं, भगवान का नाम लिया करो। तन्नै के लागै है, मैं हराम का खाणा चाहूँ हूँ, जिब्बे बाबा बण्या हूँ। बाबा, मन्नै माफ कर दो, बहू नै घणी परेशान कर राखी हूँ, ज्यांतै छो छो में बोलगी, ना तो घरां आएड़े फकीर नै ताऊ भोजन भी करवाऊं, भिक्षा भी घालूं सूं। तू सही कहै माई, दुखी होड़ा आदमी है ना, के बेरा के कर दे। के बात माँ, किमे काम कोन्या के और? वो कोन्या बोल्या कर। और के बोलूं, सवेरे पहला माथा मारना यो ही पाया, इन्नै तो किमे काम सै कोन्या। फकीर सै भाई, न्यू कोन्या बोल्या करां। फकीर सै तो आंगण में बिठा ले, ठाल ले के ना, धोक मारे जा इसकी। माई, बाळक सै, कोई बात कोन्या, मैं बुरा कोनी मानूं, तेरा ही छोरा है यो। हाँ, यो ही है। म्हारा सारा कुणबा का दिमाग खराब उस बहू नै कर राख्या है। कोई ना माई, सब किमे भगवान ठीक करेगा। बाबा, थम किमे बताओ थे रे। के बताऊं था माई, कलेशबाजी सै ना, घर नै खा ले है। मेरे भी न्यूए घर में जूत बाज्या करदा। भगवान की दात, सब क्यां की मौज थी। अच्छा घर था, अच्छे बाळक थे, हाँ, धन दौलत, परमात्मा की मेहर तै मौज हो थी। बस घरआळी है ना, इतना सड़दम तारया, इतनी कलेशबाजी करी, पंचायत, थाने, तहसील, सब किमे दिखा दिया उसनै। आखिर में है ना, मैं परेशान होके और तो किमे मन्नै रास्ता देख्या कोन्या। माई, मन्नै तो जोग ले लिया, देख, इब राम भजूं सूं। इब जाऊं सुख शांति हो रही सब क्यां की। अर मैं तो या ए कहूँ सूं माई, घर में है, अपणा बणा के राख, तोड़ै ना घर नै, सुख शांति बणा के राख। बाबा, मैं तो किमे कोन्या कहती। भगवान भला करै माई। नारायण मालजी। आदेश। बता, अर कहावत तो साची है, कलेश तै तो घर में नाश ए हो सै, पर समझ में तो ना आती इस बहू कै। खड़ी हो ले, रोटी राटी ले दे घाल के। लियाओ ना थम ए। के लियाऊं? घाल लो रोटी आप तो। तन्नै बेरा कै किल्ले चाल के आ रह्या हूँ। हाँ तो के बात होगी, चाल के आए हो तो? बात ए कोनी हुई। मैं न्यू सोचूं था घर नै जाके आराम करूंगा, रोटी पाणी खा के सो जाऊंगा। आड़ै आंदे ही न्यू कहै घाल ल्या। हाँ तो मन्नै के हाथ पकड़ लिए, रोटी खा लो, अक मुंह बंद कर दिया थारा? अरे तो फूफणी तू के करेगी आड़ै? क्यां खातर बैठी सै? घर के छोटे मोटे काम है, रोटी भी कोनी घाल के दी जा के माणस तै। तो तुम खुद तै घाल लो, कोनी आ संग मेरी। खुद तै तो मैं सारे काम कर ल्यूँ, हाँ, फिर तेरे गेल्या प्रथा क्यां खातर रचाया था? ये जवाब सुणन खातर? मन्ने ना बेरा, मेरे गैल माथा ना मारो। तन्ने क्यां नै बेरा होता? तन्ने तो फोन म्ह आंगली मारण का बड़ा बेरा है, कित के आवै है। थमने माँ बेटे नै मेरा फोन नहीं दिखा के? फोन कोन्या दिखता, मन्ने तेरे लक्षण दिखै हैं। इस फोन नै चलाण की मारी तू मेरे तै कह के रोटी घाल ल्या, ठीक है? तड़के एक बुहारी और पकड़ा दिए, न्यू कह मार ले, अगले दिन पोचा पकड़ा दिए। इतनी बार में तो रोटी घाल कर खा लेंदे, जबान लड़ाओ मेरी गैल। जबान भी मैं लड़ाऊं, मैं लड़ाऊं जबान, हैं? अरे शर्म कोनी आंदी? तो जो काम करण लाग रहा हूँ, वो नहीं करदी। ऊपर तै उल्टा भी मेरे तै बोलण लाग रही है। हैं? छोड़ दे हाथ। क्या छोड़ दूं? हैं? यो हाथ तो कोन्या छोड़्या। आंदे ही तो छोड़ दूं ना दो चार बार। तेरी जबान और तेरी अकल दोनों चीज ठिकाणे सर रहा। ना तो या घणी चालै और ना तेरी सांस आवै फालतू का। तन्ने के लागै है, न्यू हाथ ठाए तो मैं चुप रह जांगी? चुप तो कोन्या हो तू, बेशरम लुगाई, तेरे लक्षण मन्ने सारे दिखण लाग रहे हैं। तेरे रे शर्म के झंडे, लुगाई पै हाथ ठाण लाग रहा, और तो किमे आणी जाणी सै कोन्या। तरवा दी तन्ने तो मेरी, ना मैं तो भतेरा इज्जत तै बोलूं था तेरे तै। फिर वा कही है ना किसे नै, कुत्ते की हजम कोन्या होवै। लुगाई नै ठिकाणे सर राखै नै, जदे काबू की रहै वा। ठिकाणे सर मैं रह के दिखाऊंगी, करवाइए मेरे पे का काम, मैं न्यू कहूं, घणी जबान ना लड़ाण नै तो रहण दे, जा के ना मेरे रोटी घाल दे। कोनी घाल के ल्याऊं। माँ का लोग भी ल्यावैगा, तू तो क्या कौन ल्यावै? ए बेटी, रोवै क्यां तै है? तू एक काम कर, ले मेरी बटेऊ गेल्या बात करा। हाँ, राम राम तो ठीक सै, लेकिन आपने हाथ ठाण का कौन सा मतलब था? प्यार तै भी समझा सको ना बेटा। हाथ ठा दिया। रुक जा हरीश, एक सेकंड, मैं बात करण लाग रहा हूँ। घर में तो मैं छोटी मोटी बात ये होती जानती रहा करै। मेरी गेल्या भी तेरी माँ के कई बार रोले हो जाए है, लेकिन इसका मतलब मैं इसके ऊपर हाथ ठा दूंगा? मन्ने आज तक आंगली कोन्या लाई। मैं इनको मन देखो नहीं बाबू। अरे रुक जा। हेलो। हो रही है रिश्तेदार, किसा रिश्तेदार है? क्यां की राम राम ले तेरी? राम तो बोल। है तू घटिया आदमी, इतनी शरीफ मेरी बेबे, तेरी हिम्मत क्यूकर हो ठाण की? अरे पूरी बात का बेरा सै के हमने? तू मैं इनको घणी सफाई ना दे। हाँ, जाणूं सूं तन्ने खूब, कोई तू मानदा हो। अच्छा, तू गलती करदा है, कोई सारी गलती या करे सै। हाँ, चल मान लिया ना, गलती कर भी दी, तो तेरी हिम्मत क्यूकर हो, तेरी के औकात सै, तू हाथ लगावैगा मेरी बाहण कै? हेलो, हेलो, देख, फोन काट गया, होटल है साला, जी फोन काट्या है, चोर के पाँव होया करें, खोट में सै। अरे डट जा, किसे और साले की भी सुन लिया कर मेरे यार, बात का पूरा हमने बेरा भी कोन्या, छोरी का हमने बेरा है ना, इस तरह उसका खोट हो, हाथ ठा दिया हो, और छोटी मोटी चलती रहे, तू नहीं धर देता इस बहू का कितनी बार, एकदम इतना तत्ता नहीं होया करे, रिश्ते संभाल बात ना करे बाबू, मुंह तो चक्की में कह लो, हाथ ठाणा कौन सा तुक था? रिश्तेदारां गेल्या भुंडे अच्छे नहीं होया करें, और मैं तो लोग लुगाई सैं, सौ बै लड़ेंगे, सौ बै मनेंगे। चुप हो जा अड़े। क्यां के रिश्तेदार सैं म्हारे, म्हारे लागे साले सैं, म्हारी छोरी ने परेशान रखेंगे तो। किमे तो बात होई है, जब तो हाथ ठाया है। मैं कहूं, तेरी जबान ने चुप कर ले। भाई, तन्ने कौन समझा दे रही बे? हैं? तो फिर बीच में बोलै सै तो। चुप कर रह जा तू भी, और तू भी घणी ना बोले, समझ गई? तो हमने बेरा दोनुआं ने, छोरी का थोड़ा सा भी खोट ना है, आज तो उसने हाथ ठाया है, तड़के तो जीता ही मार देगा। तन्ने चढ़ा रखा सै यो। हाँ। बात ना लिमी तै सुलटाया करे सै, रिश्ते सैं ये निभाया करे, ने तोड़ा नहीं करते नो। हो रही है लिमी, या बात थप्पड़ की कोनी, ठीक सै? सुन ले छोरे, तेरे यार दोस्तां ने लेके उड़े पहुंच जा। माँ, पागल नहीं होया करदे, तब तो लोग हम कहे किमे होगी तै। माँ ठीक कहण लाग रही है, और मन्ने यार दोस्तां की जरूरत कोन्या, एकला ए बास दूंगा सारा कुणबा ने। मैं चलूंगी कल्ले। गामा पहलवान डट जा, मतना नाश करे इस ढूंढ का, क्यों मुंह दावण लाग रहा है? होएगा। बात ने सुधारया करें। मैं जा हूँ इसकी गेल्या। कित जाएगा तू? मैं चली जाऊंगी, मन्ने बेरा तू और तनु आ जाएगा। ओ डट जा, डट जा। माँ, समझाया करें अपणे ने, इब इतना गर्म खून में गए हैं और राह में इतने व्हीकल चाले हैं कि मीम खीम होगी, सौ बात, आदमी का सौ दिमाग पलटे। तू घणा ज्ञान ना बांडे, हमने समझाओगी के, हैं? हमने इतनी उम्र हुए खा ली के, भीतर न्हा ले, नी तेरे टेक दूंगी मैं। समझांदी कोनी माँ, घर परिवार में छोटी मोटी बात चलदी रहा करे, उनने सुंगवाया करे। बात या छोटी मोटी ना है, थप्पड़ मारया छोरी के, तो उसकी हिम्मत कुकर होगी? के घट गया उसका? अच्छा। और दूसरे ने ना मारा, उसका खसम है। खसम है तो फिर मारण खातर कोनी छोरी, तेरे टेकेगा जब तू नहीं भाजेगी के घरां? मेरे तो आधी हाण मारे है, मैं तो कदे चूं भी ना करती। रहण दे, आधी हाण मारे है, तेरा सिंगार पूरा होवे ना, जद तने बेरा पाटे, मारे है तेरे। के बात? गया नहीं तू, उरे हांडण लाग रहा। मन्ने क्यां ने ले जा था वो, मरोड़ दिया मोटरसाइकिल का कान, रुक्के मारता रह गया, बैठाया भी कोना वो। घाटा का कोनी तू, मन्ने दिखा तेरे लिच्छण। मेरे ऊपर जाड़ बाजे, तेरी रांड नाश करावेगी इस घर का तू। उस छोरे के हाथ में नुकसान हो जाएगा, पर इन तो मन मानो बटेऊ का किमे हो जा, इस छोरे का किमे हो जा, दोनों में तो कोई से का भी किमे होगा ना, घर का नाश हो जाएगा, मूधा मर जाएगा। बेशरम, तन्ने बटेऊ की पड़ रही है, वा छोरी तेरी ए सै, उसकी मेर ना लिए तू। छोरी की तो मेर, मैं तन्ने क्यूकर समझाऊं, के कहूं तन्ने, बेरा ना मोटी बुद्धि की है तू, खा खा के नाश तन्ने अपना दिमाग दाब लिया। न्याय संगत बात कर लिया कर, कदे छोरी की भी गलती हो सके सै। तन्ने न्यू बूझी हो छोरी तै फोन करके, अक के बात सै, के ना सै, ले दोनों माँ बेटा ले अर बटेऊ के पाछे पड़ लिए। घणी जाड़ा नै तो मत भींचे, ठीक सै? फोन तेरे धोरै आ रहा था, तन्ने छोरे नै भी ना दिया, धक्के तै खोस्या तेरे तै, मारण लाग रहा जबाड़ा, आया है मोटे दिमाग की, खुद नै देखदा कोनी। भाई चाला है, ये मैं समझ गया। तू मन्ने किसा जाणे सै, धार पे धरी राखे है, इसी वा छोरी सै, मन्ने लागे वा भी ना समझ लठ रख दी होगी उस बटेऊ के। और मरता वो के करे बेचारा, अपने काम धंधे की टेंशन ले, घर में आके उसकी सुणे। या छोरी भी कम कोन्या सै, बता दी, तेरे ऊपर जा रही है या। छोरी मेरी है तो मेरे पे जाओगी, और छोरा भी मेरे पे जा रहा, वो क्यों ना गया तेरे पे? वो तन्ने देखना चाहिए ना, तेरे जिसे संस्कार देवेगा ना, वो आगे आवेंगे। ये जान में धो दिए तू इन दोनों बहन भाइयां ने। ये किमे करणा चाहवे ना तो इन्हें करण मत दिए। तू खामखा मटियामेट करण पर लाग रही है तू। मेरे कैसी या छोरी होती तो यो दिन देखणा ए कोन्या पड़ता। नासण आला जा रहा है, या छोरी जा तेरे ऊपर रही सै, सत्यानाशण। मेरी बात सुन ले, बसा दिया तेरा, देख क्यूकर जा सकता होया। उस छोरी का उजाड़ के तू छोड़ेगा, मैं नहीं छोड़दी, समझ गया? मैं देखूंगी उसने। मधु, मधु ए। भाई, आ गया तू। बस, बस, रो ना, सैकड़ों रुखां पे दोष है। आड़े लुका बैठा होगा किते। बेरा पट गया ना तो लगदा रा लिया। हमने बनाओगा ठीक सारा कुणबा ने। तेरा लुको दिया तेरा लाल है। बनाओ धुरंधर उसने काट के छुपा बैठा सही बे। अरे इतना जोर जोर की क्या खातर बोलण लाग रहा? जोर की भी नहीं बोलूं के। सुनी मान राखी सै, इसका आगे पाछे कोनी कोई। छोरी हाथे की साला। ओहो, हाथे की साला। मेडिकल करवाऊंगा सारा कुणबा जेल के मैं। हे भगवान। ना, अगर वो डाल दी आदमी तू। अपना अपना मर्द का है के? छोरी बात ठाक रे कोई। छोरी ने लखण देके भेजो आ। क्या ना ठाणा पड़ा हमने? जिसे करेगी उसे तो भरेगी। लखण पड़ गए पुंजड़ में। अरे इसा है तो ये खातू हाथ है। तन देखू देख। मारी बे, ले खड़ी तेरे धोरे, यो रहा मेरा भाई, हाथ लगाई बे। सही मतर में, मारे। हाथ लगा दिया मुझे। छोड़ दे। भाई, छोड़ दो। छोड़ दे भाई ने। अरे। छोड़ दो। अरे। छोड़ दे। अरे। भाई। भाई, भाई। भाई। कर लिए, कर दे। सुन। भाई, भाई, मर जाएगी कोई से। निकल ले। क्या नू? सामने ने। छोड़ दे। सारा कुणबा ना जेल में करवाऊंगा। चल, बनाऊंगा सामने, ठीक है। बात सुन ले, जायो पां बाहर टेक दिया देली गए, दोबारा मुंह ना कर दिए मेरे घर कानी। हाँ, तो इस ढूंढ कानी मुंह कर कर राजी कौन सा है? और तू घणा दोस्त का ही माती बना है ना, तू भी जेल में पां पीटेगा सारी उम्र। केस है यो गू कुत्ते का, साला घर ते फालतू हांडे लोगां का है। केस तो कराएंगे, सबूत तो दे जाए ना। ना, क्या कहा? घर ते फालतू। हैं? घर ते फालतू। घर ते फालतू। घर ते फालतू। घर ते फालतू, हैं? बोल। घर ते फालतू। चल। आए, तेरे हाथ कट रहे हैं। सुथरी ढाल दबा ले नहीं ना, करड़े करड़े। हाय माँ, करड़े दाबूं जब तेरे पायां में दर्द हो जाए है, अर हळवे दाबूं जब तू न्यू कह दे दम कोनी हाथां में। रहण दे तू, तेरे लखण कोनी, ढंग तै कर ले। हमने तो पहले बेरा था कोने बस है, साले घटिया इतने सै। बेटी, आ जा ना, रोवो ना, बैठ जा। रो भी कोनी के, परेशान कर राखी छोरी, राक्षस है बक्सी। के बात रही फिर, बैठ के समझा देंदे। न्यू गेले ल्याण में समाधान थोड़ी ना किसे बात का। चुप कर ले तेरी जबान ने, के समझाणा होता उनका? म्हारे जावड़े के लत्ते पाड़ दिए, बेइज्जती करी सै, फेर न्यू कह बैठ के समझा दे उनने। लतड़े पाड़ दिए, इसा के कर दिया उनने? हाथ ठाया सै मेरे ऊपर है। पिट कै आया है तू? तेरी जबान ने, पिट कै आया सै तू। मेरा तो नाश करवाया सै यो। अरे। तू तो बोली ना, बढ़िया घर बार हाड़। मैं पहले नाटू थी तने, ठीक सै, वो गांव में भूल गया के बेइज्जती हुई थी? अरे यार, रिश्तेदारी में बेइज्जती करवा दी। इसका कि मैं कहे तो क्या हो है? इसका क्या तै मारण लाग रहा है? जब तो तू भी बड़ी बड़ी डींग हाँकै था, नू कर दूंगा, मैं नू कर दूंगा। तो फिर मेरी के पैर बसाओ सै, के बेरा सुसरे के मिंडे खाओ सै, लड्डू थे चार। अरे के बात होगी भाई, गया तो उसकी माँ लाग रही थी। बात के होगी? छोरे का मारे हैं और थाने में चाल। मारेंगे वे और इसकी आरती तारेंगे। लत्यां में तो लिकड़ लिकड़ भाजै था, कहूं था मन्नै लेके चाल, क्यां तै गया था एकला? बाबू, तन्नै बेरा कोनी इसका, न्यूए छतरी पाक्या करै यो, किमे बस का तो इसका सै कोन्या। गाम में भी न्यूए पिट कै आया था जब। तेरी जबान नै चुप कर ले तू रांड, तन्नै तो नाश करवाया सै यो। बोल्या बढ़िया घर बार सै, कर द्यो रिश्ता, म्हारे हाथ कटवा दिए। तो फिर रोळा किसके घर में ना होता? रिश्तेदारियां में बातां तै लड़ाई होया करै है, नू कोनी लात घूंसे मारेंगे वो। हट जा, ढंग की बात बतळा ले। यो के करण गया था फेर उड़ै एकला? अर तू इसके ऊपर जाड़ पीसण लाग रह्या। क्यों भाई, घणी गर्मी दिखाणी आवै सै के? उनकै मार कै आवै, जब मानूं तन्नै इस बहू के ऊपर हाथ ठाण लाग रह्या तो। तू इब ताता होण लाग रह्या, तन्नै भेजूं नी थी गेल, गया क्यों नी तू? घणी मत ना बोलै तू। ये मरवा के मानना है मेरे हाथां तै उननै। तू के मानै छोड़ दूंगा? रहण दे तू बदमाश पाकण नै, मैं फिर भी कहूं कि मैं ना धरै, इन बातां में नाश हो जाया करै। पहले तो तेरा टेटुआ था। छोड़ दे, किमे बस की कोन्या थारै। मन्नै किमे करणा पड़ेगा, जो करणा है। चल थाणा में, अर मैं रिपोर्ट करवाऊंगी। चल, दे मेरे खिलाफ गवाही। हाँ, इब थाणे चौकी और हो जाओ। सत्यानाशण, तेरे करे होड़ कर्म सै ये जो आज आगे आ रहे सै। खा खा कै नाज तन्नै इतना क्षेत्रफल बधा लिया, तेरी बुद्धि कोन्या के तेरे, भोरा बरगी भी बुद्धि कोन्या तेरे में। के बात है, नाज ना खाऊं, मर जूं, हैं? हाँ। छोरी पिटी, छोरा पिट्या, तू ना सांस काढ़िए। तो सारा का सारा तेरा कसूर सै, तन्नै नाश करा राख्या सै इस घर का, जो है छोरी इस घर में आण बैठी। थाणा में चालै सै, कोन चालै? अरे चालूंगा और के, मैं मरूंगा जान तै। चल, चल। अगल हो ले। आ जो। इब देखांगे उसनै शेर का बच्चा नै। कड़ै बड़ रह्या, लिकड़ बाहर नै। डट जाओ ना जी, लड़ाई करनी थी तो मन्नै क्यां तै लेके आए थे उरै? राम राम। हो रही है तेरी राम राम। जिद की जा रही थी छोरी कै मारे थे। के चाहो जी थम? पहले तो यो आके बड़दंग बजा गया, इब थम पुलिस नै लेके आ गए। छोटी सी बात थी, बतंगड़ बना दिया थमनै तो। थमनै लाग्या छोटी बात, छोरी कै मार राखे हैं। तेरै बेटी जामी होंदी ना, वा पिट कै घरां आवै, तन्नै बेरा लाग जांदा। बड्डी तो ही बना जाए बात। यो आ गया जी, घणे हाथ चाल रहे इसके। के दिक्कत सै भाई, घर ना बसाया जांदा तेरे तै? छोरी कै मारण लाग रह्या, कब भाई मेरे लेके आया, तन्नै इसके ही मारे। चाहवै के है? चाहूं के था जी, घणा बड्डा डॉन हो रह्या है, अपणे तै ऊपर कोन समझदा किसे नै। न्यू कहै मैं हूँ पूरे गाम में टीरी खा। जब मन्नै तेरे तै नू कही, मार के दिखा मेरै थप्पड़, तन्नै बैठ नहीं दिया। इब मार के दिखा, खड़े हां दोनों भाण भाई, लगा हाथ। कोई बात कोनी बेटा, बातां नै घणी बढ़ाया नी करै। इस पै होगी गलती, कर दे माफ। अरे यो तन्नै लेणे आया था। कर देंगे माफ। एक काम कर, तेरे बेटे नै लेण भेज दे, फिर यो इसकी न्यूए खाल तारेगा, जब बेरा लगेगा इसनै। इसी बात करण लाग रही है, तन्नै कोनी बेरा, इसनै आंदे ही के हरकत करी थी। उम्र में इसतै बड्डा, नाता में इसतै बड्डा। बहुत समझदारी की बात करै इब तो। लेके चलो ना जनाब इसनै, इसका काट में पावैगा जिब बेरा लाग जाएगा। के करेगा भाई थाने तहसील में ले जाके? आखिरी में होणा तो राजीनामा है, उरै करवा लो ना अपणा, या रुपया लगा के राजी हो तुम। सही कहो जनाब, वो भी घर परिवार में ये बात चलती रहा करै। मैं मानूं मेरे पर गलती हुई है, इसका मतलब यो थोड़ी ना है अक थाने तहसील करदे हांडांगे। गाम राम में इज्जत भी है, लोगां नै बेरा पाटेगा, के कहेंगे? ये इतनी बढ़िया बढ़िया बात जिब तो कोनी करै था तू, अर तेरी मेरी तो ले घर की बात सै, वो घटिया खानाबदोश है, घर का था के वो, उसका के मतलब था ठाण का? आप बताओ जनाब, उसकी के गलती है? वो कह्या करै ना जी, गाम राम हो है, दूसरा गाम में जाके ऊंची आवाज करेगा तो यो हाल होगा। छोरी थारै पूरे गाम कै कोनी ब्याह राखी, ना थारे पड़ोसियां कै। वो तीसरे पान्ना का कुतेड़ा उड़ा के भोंक्या अर मेरे गेल हाथापाई करी, जिब ना दिखी तन्नै या बात है। जब म्हारे हाथ जोड़े तो बड्डा बाप का हो ना, तो उसकी ओड़ तै भी और मेरी ओड़ तै भी मैं हाथ जोड़ के माफी मांगूंगा। देख लो इसकी माफी मांगणी, माफी में ही मरोड़ ले रहा है इतनी। पर कोई बात नहीं, इब का तो हम माफ कर द्यां, हाँ, आगे छोरी कै हाथ ना ला दिए। ठीक ठाक रहिए, समझा दिए बात तेरे ती। जा बेबे, आ जाए माँ। हाँ, आगे भाई। हाँ। के रह्या? रहणा के हो था, वो लपुसिया भी आया था, उसनै भी कोन्या हक की बात का कहण का बेरा था किमे, माड़ा मोटा कोन्या, उसमें एकदम बाजी थी। अरे मन्नै निचोड़ बताओ, के रही? के रहणा हो था? छोरी कित सै? छोड़ आए उसनै उसके सासरे, ठीक ठाक रहिए वहाँ पर। भाई, जाणा उसनै उड़ै था, अर तमनै जै न्यू करणी थी, उड़ै घालणी थी, तो क्यां खातर तमनै आड़ै बुलाई थी? क्यों इतनी बड़ी महाभारत करी थी? अरे ठोड़ पड़्या पत्थर भार्या होया करै, सासरा होया करै छोरी का, पीहर कद तै होण लाग्या भाई? ना गूंजै इतना, इब तो तेरै छाती में दर्द हो रहा था, फिर दोबारा हो गया, फिर ठाणा पड़ेगा। तन्नै बेरा है, न्यूए ना छोड़ के आए छोरी नै, पूरे रुतबे के गेल छोड़ के आए हैं, फिर ना हाथ लावै वो। तो छाती में दर्द भी तमने कर राख्या है मेरे। आच्छा बिच्छा था मैं, नहीं तो मेरा के बिगड़ा था, 12 बानी का था, जीरो बटा जीरो कर दिया तमने, मैं कहती सेहत भी ठीक ना रहती मेरी। किते दुख सुख में जाओ म्हारे गेल्ले, चाल्या म्हारे गेल्ले, बोले ना, मेरे बस का कोन्या भाई, किसे तै मैं कहना। अरे हमने माँ बेटा ने जाके हाथ जुड़वा दिए उसके। अरे मेरा बेटा, हाथ जोड़े खड़ा था जमा। दुखां की जड़ें तम दोनों माँ बेटा हो, तम दोनों जड़े होंगे ना, और दुख अपने आप पैदा हो लेंगे। सुख में तो तुम रहना ना दो ना। मेरे माथे लाग्या ना कर। हाँ, क्यों भाई, तेरा माथा होगा, मैं चौबीसी का चौतरा। तू है ना, छोरा बराबर का हो रहा है, घणा ना तू उसका गंगाई पाड़्या कर। तेरे आगे बोतल खोल दे, तू वो तो गट गट पी ले, तन्ने वो क्याहें का कोनी हिसाब है, हैं? हाँ, ठीक सै, हो तो बराबर का हो गया, तू मेरे तै बड्डी होगी, मैं रह गया। अरे बस लेण दोगे कि नहीं बस लेण दोगे मन्ने तम, कसूर के सै आखिर मेरा? मन्ने कोनी बड़ा बनना तेरे तै। जब बैठेगा ना पंचायत में, बेरा लागेगा दुखां का के पहाड़ होवै है। तन्ने तो बस खाया अर बाहर लिकड़ गया, और दूसरा काम ना है तन्ने। तो चाहवै के है तू? तेरे पायां तळै आ जा, दळ दो मन्ने दोनों माँ बेटा। अरे घर में जितने भी जरूरी काम हो, अरे मर्द माणस के सारे करण लाग रहा, बाहर के निपटाण लाग रहा। अरे पंचायत के मैं जांदा कोन्या, मैं सारे देखूं हूँ, मर्द माणसां के मुकदमे रोज देखूं हूँ, सुलटूं हूँ, सुणूं हूँ, समझाऊं लोगां ने, लेकिन तम दोनों जणे मेरे काबू के कोन्या, मरे तो मेरी याड़ आ रही है ना। डट जा तू, डट जा, मेरे भी अटैक का झटका लगावेगा के? चुपचाला बैठ जा, मैं तो यही चाहूँ हूँ, तू म्हारे बीच में बोल्या ही ना कर। शेर की बच्ची, तेरे कुछ कोन्या हो, मार के मरेगी मन्ने तू। आए इस घर में न्यू रही सै ना, सब क्याहें का सूपड़ा साफ करके जब जागी तू, बसण मत दिए क्याहें नै। या तो बात तू ठीक कह है, शेर की बच्ची हूँ मैं, नी तेरे आगे कौन ले ले? तू ना बसण दे शरीफ लुगाई ने। भागवान, मैं कुछ कोन्या कहता, मन्ने माफ कर दे। देख, मैं हार गया, मन्ने हथियार गेर दिए। मेरा पहले ही माथे की नस पाटी जा है, दो घूंट चाह बनाती हो तो जाके बना लेना, मैं आप बना के पी लूँ, जावा काट रही, जा सो जा, पर मन्ने बख्श दे जा। के कहवै, चाह घूंट? बाहर तै आए हैं गर्मी में, और तन्ने चाह भावै है। मैं बना दूंगा तेरी खातर, बोल बाली चाली ता जा, सिर पे भी क्यों खड़ी चुप्पा बैठ जा, मन्ने तेरे गेल्या माथा ही नहीं मारना। बेरा नी के कर्म करके मिल्या था। जब भी बोलेगी, मुंह में तो आग फेंकेगी, बेरा ना बैरण के खा के पैदा करी थी भाई इसकी माँ ने, राम जाणे भाई मैं तो। माँ। हाँ। जब तेरी आसंग ना है, तो भीतर लेट जाया कर। अरे भाई। बाहर भी क्यों लेटा है, बता? भीतर कोनी जद पड़ी रहे। जी दुखी पावै मेरा, भीतर बड़दे घुटन सी हो जा सै। चाह तो पी है? भाई, चाह कुण बनावै था, तन्ने बेरा ए सै। हिम्मत होगी ना जिद बना के पी लूंगी मैं। फिर तो मैं जो दवाई लाया था, वे भी कोनी ली होंगी। क्यों, रोटी भी कोनी बन रही होंगी घर में? भाई, रोटी कौन बनावै था, तन्ने बेरा ए सै। हिम्मत होगी, उठूंगी, फेर ए बनाऊंगी। अर खाया बिना बेटा दवाई लेणी भी ठीक कोन्या, खामखा नुकसान ए करेंगी। चल ठीक सै, मैं ल्याऊँ किमे घलवा के। के ल्यावैगा तू, अर कित तै ल्यावैगा? रसोई में तै ल्याऊंगा, और के मांग के ल्याऊंगा किसे के तै? तो रसोई में किमे बना राख्या होगा, जिद्दे पावैगा। तो वा के करे है? सूती होगी भाई, मन्ने तो को बेरा ना। अर मैं क्यां नै किमे कहूँ थी खामखा नै, उल्टी सर पर चढ़ेगी, राड़ तै तो बाड़ भली। ना, एक बात बता, मैं किमे कहूँगा, फिर तेरे न्यू हो जाएगी, यो लड़ाई करे है। माँ की आसंग नहीं, तड़के तै उसतै चाह की घूंट नहीं दे राखी। हाँ, किमे बना बनू के दे दे आ, और गोली कोन ले ले? क्यां तै उसके हाथ टूट रहे हैं? के हो रहा है? किम्मे ना हो रहा, काम तै बचदी बहाने बना के पड़ी है। ठीक सै। तेरे के हो रहा है? घोड़ी तो आड़े पड़ी है। नौकर ना लाग रही तो आगा आगा हांडण की मैं। फिर नौकर तेरा बाप ने ला राखे हैं तेरे नीचे आड़े, जो तेरा आगे पीछे हांडेंगे। मन्ने तो ना कही किसे तै किमे भी करण की। अरे इतने तो उसके हाथ गोडे चाले हैं, अपना काम तो वा खुद करे सके है, पर उसने तो स्वाद आ रहा है ना, दूसरा अपना काम करवांदी आनी। अरे किमे शर्म कर ले, हैं? क्यों तन्ने जमाए तार के धर राखी सै? 16 साल की कोन्या बना वा, आगा आगा उसके टूटेंगे। हाँ तो टूटी जांगे, ठेका ना ठा रख्या मन्ने। और किसने ठा रख्या ठेका? और कोई सै के उसका करणिया? कर ले तू, बेटा रे हजाम रख्या। और तू के करण खतरा दी मरद? या गलती ना कर दिए, उस दिन तो पुलिस उल्टी चली गई थी, इतनी जागी। बता दिया, सोच समझ के करिए जो भी करना है। है, पक्का टीरी खायो। सोच समझ के तो ब्याह करना चाहिए था। कर ले फिर, जब तो पूरे गांव में पड़ताल काढ़ी थी, अपने लिए तो करिए थी थमने। करी तो थी ये, पर न्यू कोनी बताई थी किसे ने। अक सुसरा का आगे पीछे शर्म नाम की चीज ए कोनी। मन्ने कुछ सोच समझ के बोल ले, किमे लेगा इन बातां में। हांडा का हाथ जोड़दा फिर। अलख निरंजन, अलख निरंजन। भिक्षा घाल दे माई। नारायण महाराज जी, आज तो किम्मे ना बणा राख्या, अर ऊं भी मेरी आसंग सी कोन्या। आज की माफी चाहूँ हूँ, अक बारणे आगे तै बिना भिक्षा दिए उल्टे भेजूँ। कोई बात कोनी माई, तड़कै आ ज्यां भिक्षा लेण खातर, आप आराम कर ल्यो। इसे आराम सै महाराज जी। ठीक सै माई, खुश रहो। खुश रहो बेटा। माई, दो बात करणा चाहूँ आपतै। महाराज जी, फेर कर लियो बात में, आज मैं बहुत परेशान सूं। ठीक, जय बाबा गोरखनाथ की। जय। के बात होगी माँ, तू क्यां तै परेशान हो रही है? बेटा, परेशान तो सच्ची हूँ। न्यू सोचां थे, ले घर में बहू आओगी, सुख की सांस लेण नै मिलेगी। कदे सुख देख्या कोन्या मन्नै। तेरा बाप छोटा सा छोड़ के मर गया था, पर इसनै तो जमा घोट राखी साम। माँ, मैं तेरी सारी समझूं हूँ। तेरे एक बहू आणी थी, हंसी खुशी जिंदगी बितावां, पर अपणा अपणा घर ना कोनी। कई घरां में चालै है या कळ्या, किसे की दिख ज्या है और किसे की लुक ज्या है। बेरा कोनी बेटा, दूसरयां का घर का तो, पर अपणे घर में कति खड़्या नारद जागै सै। अर तन्नै बेरा सै, मैं तो कदे ऊंची ना बोल्या करती। अर इब या इतनी बोलै सै ना, लोग तमाशा देखैं तो गाल में कै लिकड़ना मौत हो रह्या मन्नै तो। अर मेरा के है बेटा, मैं तो सुण भी ल्यूँगी, के बेरा 5 साल की हूँ, 10 साल की हूँ, तन्नै मुश्किल हो जाएगी, क्यूकर जिंदगी काटेगा? मैं काल नै जेल जाल करवा दी, किमे बात होगी तो मैं क्यां कै लागूंगी रे? किमे कोनी हो माँ। किमे ना बेरा पाट्या करे, या तो बात बात पर धमकी देण नै भाजै। उसकी माँ अर भाई, वे भी इसका साथ देंगे, अपणे पाछै कौण खड़्या है? तेरे सिर पर बाप भी कोनी। देख बेटा, मेरी एक बात मान ले तू, मैं तेरे आगे हाथ जोड़ूं सूं, तू बाबा बण जा, जोग ले ले, कम तै कम। किसी बात करै माँ, ये बात तो चलती रहेंगी। न्यू घर गृहस्थी छोड़ के जा जा है, तेरा क्या होगा? देख बेटा, जे तेरे किमे हो गया तो मैं मर जाऊंगी जिंदा जी। कम तै कम ये भगमा भेष ले लेगा तो मन्नै दिखै तो गा तू। मान जा बेटा मेरी बात, मेरे एक ए लाल सै तू, मैं कोन्या खोणा चाहूँ। भाई, किमे बतावैगा जब बेरा पाटैगा। के बताऊं, तन्नै तो सारी ए बातां का बेरा है। मेरी तो जिंदगी एक ए जगह आकर रुक जा है। फेर कलेश हो गया? के एक बार अपणा आप नै तो मैं फेर भी दाब ल्यूं, पर मेरी माँ नै रै, इसी कौन सी औलाद है जिसकी माँ उसकी बहू पै सुणाण लाग रही है और वो चुपचाप खड़्या देखै है? तो भाई सोनू, एक काम कर, घणे दिन झेल ली, तलाक दे। तलाक उसतै दिया जा है जो न्यारा हुंदा हो। वा न्यारा कोनी होणा चाहती, वा मन्नै तड़पाणा चाहवै है। बेरा नी किस जन्म का बदला ले है। तो भाई, किमे तो समाधान होणा चाहिए, न्यू तो एक दिन तन्नै मरणा पड़ेगा फेर। हूँ भी कौन सा जी रहा हूँ, बस एक माँ दिखै है, उसनै क्यूकर मार दूँ। ये किसी किसी बात करण लग रहा है तू? तेरे मन में चाल के रहा है? किमे ना चाल रहा भाई, सारी दुनिया आजमा ली अर सब किमे करके देख लिया। तू न्यू कह था ना, अक तू कहेगा मैं उड़ै खड़्या पाऊंगा। तन्नै किमे जरूरत हो तो मन्नै बताइए। तो बता भाई। मन्नै कोई जरूरत कोनी, बस मेरी माँ नै जरूरत सै सहारे की। मैं हाथ जोड़ूं, तू बस उसका ध्यान राख लिए। तू कित जा सोनू भाई? चले जावांगे। क्यों, उल्टा तो नहीं सोच रहा तू? ना भाई। तो फिर? जो तू सोचै है वा बात कोनी। मरया तो कायर करै, तो माँ ने मैं संभाल लूँ। भाई, मेरे समझ कोनी आई, किमे बताओगा? बस मैं दूर जाणा चाहूँ अड़े तै। माँ भी दुखी है यार मेरी हालत देख देख के, और जब तक उसके आगे मैं रहूँगा, उसके यही बात याद रहेंगी। इस करके कहूँ, वा तेरे धोरे रह लेगी, और मन्ने तो भतेरे ठिकाणे हैं, कित्ते दो रोटी खा लूँगा अपनी। तन्ने लागे सोनू, इन चीजां सब ठीक हो जाएगा? इब ठीक करणा भी कोनी भाई। इंसान की जद आखिरी उम्मीद रहा करे ना, जदे ताईं वो सब कुछ ठीक करण की सोचा करे। और वा उम्मीद खत्म हो जाए ना, फिर उसने कुछ ना दिखा करे। देख सोनू भाई, तेरे पे पूरा भरोसा है, तू कोई भी गलत काम कोनी करे, और तू जिस तरह कहेगा ना, उस तरह तेरे साथ खड़े होंगे। भाई। भाई। आगे थम। फेर मारे अंतर है। तेरे ती नाट्या था तूने। मखा चाल म्हारे गेल है। और तू भी ना मानी माँ। ऐसा कड़ाई वो। देख ले बाबू। भाई बोलण दे इसने, हाँ बेटी बोल। भाई, जिसा थम सोचो हो, इसा कुछ कोन्या। और इससे फालतू के होगा? फेर हाड़ तोड़ दिए, बता। तो मेरी बात तो सुन ले, मैं के कहना चाहूँ, आप अपनी कहण लाग रहे हैं। के सुनना होता बावली? इब का ना दरखास्त देके छोड़ा नहीं गया उन्हें। जा। हाँ बेटी बोल। बाबू, ना तो उसकी माँ का बेरा कित गई वा, और ना उसका बेरा। ना बेरा कित गई? ए बेटी, किमे तो हेद भेद होगा, कुछ तो बता के गए होंगे कित गए। ये के करना तने? आप आ जाए धक्के खा के, मरण दे किते सुसरिया ने। ना भाई, बाबू, वा मेरी सासू तो मेरे मामा के उड़े चली जाया करती अपने पीहर, उड़े भी पता कर लिया मन्ने, सारी रिश्तेदारी में फोन कर लिए, कित्ते कोनी। अर वे अपने दोस्त धोरे चले जाया करते, वो दोस्त धोरे भी कोन्या। मेरे तो किमे समझ में ना आ रही, मैं के करूँ के नहीं। बटेऊ का नंबर मिला के देख्या से? बाबू, नंबर बंद आवे है। किमे न किमे, किमे न किमे जालसाजी करे पाऊंगे वो। भाई, ये बात ना करो ना तो बाबू, एक काम करो ना, पुलिस स्टेशन में चलो, रिपोर्ट कटवा दे। हाँ। हाँ, चल। चलो। चलो, आ रिपोर्ट जाओ। कटवा दो उनकी। और? अच्छा। और कित जा रही थी तू? कितनी सोच हो रही है घर में। कित्ते कोनी जा रही थी, मेरे धोरे थी। तेरे धोरे? हाँ भाभी। पर क्यों? मेरे धोरे रवे है। और वो कड़ा है? तन्ने बेरा होना चाहिए। मन्ने तो ना बेरा, बता ना कित है। इब के चिंता भाभी तेरे? अरे आराम तै, एकली रहना चाह करती तू। अक्से मेरे हो रही है टेंशन, 2-3 दिन हो गए, बहुत घणी परेशान हो रही मैं। बता दे कित है वो। के बताओ था यो, इसे की वजह तै यो घर बर्बाद हो रहा है। भाई चुप हो जा, भगवान खातर हाथ जोड़ू मैं तेरे आगे, आज कुछ ना बोले। अक्से बता दे कित है। म्हारी वजह तै नहीं, एक तो इसकी वजह तै और ऊपर तै थम जो कहंदे बात जाए जो वाड़ा है। तो फिर दुख सुख मावा नहीं मेरी बाण खातर के दुख से इसका है, बताइए। अच्छे, तू छोड़ नहीं बातां ने, बता ने कित है वो। बता बेटा। अरे है सोनू, मैंने न्यू तो चाहा करती, तू आड़े एकली रह, बाकी ये सारे बाहर निकल जा। या मेरे धोरे है, और अगला बाबा बन गया। बाबा बन गया? हाँ, इब तो तुम किमे कर भी ना सकते। थाने में जाओगे तो ओड़े किमे कोनी होवे, और किते जाओगे तो किमे कोनी होवे। कि, वो किस तरह? परेशान होया ओड़ा। ना कोई राजी कोनी, उसकी उम्र देखी थी के है? कड़े है वो? है आश्रम पे। जिसका घर हो, माँ बाप हो, वो आश्रम में जाके इस उम्र में रहने लग गया है। संभाल ले छोरी ने, कित गई वा? आपने यो के करया? मन्ने एकली ने छोड़ के आगे। एक बार भी नहीं सोची मेरे बारे में, मैं किसका सहारा रहूंगी? हे माई, इस संसार में कोई किसे का सहारा कोनी रहंदा। सब अकेले आओ हैं, अकेले जा हैं। जै सहारा ए बनाना है ना, तो प्रभु का बनाओ। यो एक इसा सहारा है, यो जिंदे जी भी साथ देगा और मरया पाछे मुक्ति देगा। मैं मानू हूँ, मेरे पे बहुत बड़ी गलती हो रही है, पर माफ कर दो मन्ने। मैं आगे तै कदे भी शिकायत का मौका ना दूं, सब कुछ ठीक कर दूंगी। चलो मेरे घर, अपने घर ने संभाल लो। माई, जिस दुनिया में तू मन्ने लेके जाना चाहो ना, वा दुनिया मन्ने त्याग दी। ना मन्ने इब किसी चीज का मोह और ना मन्ने माया चाहिए। मैं भी त्याग दी। मन्ने अपना जीवन अपना प्रभु तै सौंप दिया। इसने जिस बल चलाना है, उस बल चलावैगा। किसी बात करो आप? मेरे गैल आपने सात फेरे लिए हैं, जन्म जन्म का रिश्ता अपना, मन्ने किस तरह त्याग सको हो? हे माई, जिस कोख नै मेरे तै जन्म दिया, जद मैं उसनै त्याग सकूं हूं, तो तेरा त्याग तो कुछ भी कोनी। अर माई, जिसनै जोग ले लिया ना, उसनै तो रोग ले लिया। अर यो रोग तो इसा है, जो मरया पाछै भी काया नहीं छोड़्या करदा। इब मैं सिर्फ तेरा मार्गदर्शक कर सकूं हूं। जो तन्नै पाप करे हैं, अपने प्रभु के चरणां में नतमस्तक हो जा। जो तन्नै मुक्ति दे दे तो ठीक है। मेरे प्रभु तो थमे हो। मैं भूल गई थी, पति परमेश्वर होया करै। मेरी जगह थारे चरणां में है। थम चाहे मेरे तै कितनी बड़ी सजा दे दो, पर मन्ने माफ कर दो। माई, तेरी सजा या ए है, अक तू इस दुख के साथे पूरा जीवन काटेगी। मेरी आज्ञा दे, धूणा का टाइम हो रहा है।